मैं न्यू कहूँ रुक जा नैना, खामखा का थप्पड़ ले लेगी। क्यों रुक जाऊं? सुणदी कोन्या तन्नै, कितनी बार रोक ली तू? तो रोके जा, मन्नै मतलब ना तेरे तै, मैं तो जाऊंगी अपने घरां। तू जाके दिखा। जाऊंगी, तू रोक के दिखा मन्नै। मैं न्यू कहूँ लुगाई मान जा, कदा ले ले, मान जा। मेरा हाथ छोड़, समझ गया? ना के करेगी? के बिजली पड़ी तेरे पे, हैं? थारे पे के बिजली पड़ी है? जाण क्यों ना देते मन्नै? अरे ओए, आराम तै, भतेरी हो ली है। तो अपनी माँ की एक गोली भर ले, मैं तो जाऊंगी। क्यों रहा है? क्यों रहा है? के बता रखे सै? लोग सही करवा रखी थी ताई से। तन्ने तो घर का नाश करवा दिया। अरे ओए, माँ सै मेरी वा, फालतू नहीं, बस आराम तै, भतेरी हो ली है। या माँ कोन्या, डाण सै जो अपने छोरे का उजाड़े। मैं न्यू कहूँ डट जा, भतेरी हो ली है, मान जा। या कोन डटे, पूरी मांस खाणी सै। तू अरे बुड्ढी रांड, अपना घर। के है? ना के है? मेरे मारेगा तू, पड़ आड़े नू ने। ईब कती ना हुई इस ढूंढ में। हे भगवान, माटी पिटवा दी बेशरम ने। देख्या, कह्या करे ना, यो खानदानी बालक का सै ना, संस्कार बोल्या करे। भाभी। आए गए घर की थी, लिकड़गी ना। भाभी, बैठा ले सर पर मरासी मार के, वो बासा गया। अच्छा। देख ले, थू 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 करवा दी भाभी, सारे। एक बात बताऊं, मन्नै या इसकी माँ आवै थी ना आड़ै घर में 10वें दिन, मन्नै उसके लक्षण ठीक कोन लागे थे। यो सारा करता धरता ना उसकी माँ का है। भतेरी दबड़काई थी, बेशरम लुगाई थी। अरे इसा कैसी औलाद होया करे। माँ, तू एक काम कर, आराम कर ले जा, दोपहरी हो रही है। अर रही उसकी बात, उस तै मैं आप सुलट लूंगा, के करणा है, के नहीं। तेरे तो बड्डे बैठे सै। अच्छा, तू ना जाइए, खामखा ही और कबाड़ा करेगा। बेटा, भाभी, एक बात बताऊं, उन्हें जाण दे। इब सरकार ने रूल कर रखा है, जितनी छोरियां ही चालै है ना, बराबर में छोरे ही चालै है, और उनका आगा अपना पाछा देख लेंगे। तू सोच ना करे बस। सोच तो सही, घर में बड़ा आदमी, उसने सोच तो होया ही करे सै। घर का जलूस लिकड़े। अरे कितने एक दिन इसने आई ना होई सै। अपना सुथरी ढाल रोटी खावे, काम करे, बहू बोटड़िया के काम ये होया करे। बेशरमाई के ढारा की। आराम तै बैठ के रोटी कोनी खाई जा माँ, उदमाटी करे बिना कोनी ज्ञान आवे इन्ने। रे उदमाटी होवेगी बेटा, इतने दिन होगी जितने दिन उसकी माँ आड़ै आवेगी। सारा नाश का घर तो वा है ना। अरे माँ बाप तो पहले अपनी बेटी का घर का पाणी कोनी पिया करदे, अर वा आड़ै 10 दिन रुक के जा है। आड़े चरै सै, आड़े सब किमें। मैं न्यू कहूँ सूं, इसी राजी हुई थी, बेटा ब्याह दिया, सुख के दिन आवेंगे, मंदिरां में जाऊंगी, भजन कीर्तन करूंगी, सब क्यां पे मलियामेट कर दिया पापण ने। ले भाई, के बना वो कर ली। चल। आजा काका। चल। माँ, आ ली मैं तो। कुत्ते की तरह पीछे लाग रहे थे मेरे, भाज के आई हूँ। हाँ, गली में हूँ, ये पहुंच जाऊं जमा। छोड़ आई, मैं तो धक्का मार आई, मन्ने फर्क ए ना पड़ता, लागो चाहे ना लागो किसे के। ठीक है माँ, आ गई बस। हाँ तो आ जा फिर, धरती में थोड़ा अटक रहे हमारे। हाँ ठीक सै, मैं आप देख लूंगी। इब उनका आगा अर म्हारा पाछा। हाँ तो कोई बात कोनी है, तू क्यां ना खाई, तेरी माँ बैठी सै इब्बे। ठीक? हाँ, हाँ, तू आ जा, मैं आप देख लूंगी, सब के मैं संभाल लूंगी। ठीक सै? हाँ, ठीक सै। के करण लाग रहे तो? एमसीबी गिर गई, इसने ठाण आई हूँ। किसका फोन आ रहा था माँ? नैना का। के कहती? धक्के मार के ना बाहर काढ दी। नू किस तरह काढ दी? मैं के गैल जा रही थी, मैं उड़ै जा रही जब तो थारै सुहाण कोनी आई थी, देख लिया इब। छाती तले छोरी रहे ना, जब बा ठीक सै, उनके सिर पर बैठी रहूं ना, तो छोरी ने क्यां चीज का दुख नहीं होने दूं। के बात होगी, कर लेंगे। अरे घर तै बाहर काढ दी, के बात करेगा तू? बात करण का जब मन्ने लेण चलेगा, जब बात ना हुई तेरे तै, ये बात करेगा तू? आया बढ़िया चौधरी। देख किस तरह कही थी, तेरी हिम्मत ना होती किसे तै बोलण की, तेरे तो मेरे आगे, मेरे आगे चिल्लाणा आवै तन्ने। तू ही लुगाई आगे ना बोलता। माँ, एक बार तो जाण दो नैना ने, बेरा तो पाटै के बात सै अर के नहीं। तो कोई कोई मिनट जा है, ईब आ जा है, सब क्यां का बेरा लाग जाएगा। माँ, तो फिर सारी हाण खाओ पाड़ो बात क्यां ते करे जाओ हो आप? है ना? नैना। तेरा दुख दर्द मैं समझू हूँ, मैं उड़ै रह रही थी ना, मन्ने सारा बेरा है, गलती सारी उनने की सै, ठीक है? पहले कम से कम थारा जमाई मेरी मेर तो ले लिया करता, पर ना, इब तो उसके कहे ते मेरे इतने भुंडे मारे हैं। अरे कोई लुगाई तो न्यू कहा करे अक रांड का गुलाम हो सै। अरे मारे उसने तेरे? जो तो तेरा किसका गुलाम है, तन्ने बेरा ना, तेरी माँ का, तेरी सासू रांड का। तू न्यू बता, तन्ने किमे कही तो कोनी उनते? भाई, मन्ने तो आप जा के आओ ना जी, इस तरह छोरी पे हाथ किस तरह ठा दिया उसने? अब बस डटी रह लपना, तू डटी रह, ये भेजेगी तू इसने। अर मैं 70 बै एक बात कह ली, मैं ही छोरी धोरै, तेरी सुहाण कोनी आती उस बात की। माँ। अरे रही रहूं तो आज यो दिन ना देखणा पड़े। हम दोनों में शामिल सो। माँ, तन्ने इतने भुंडे क्यां तै लागां हम? मंदिर में तै ठा के ल्याई थी के? पागल कुत्ते ने काट रखी हूँ के मैं? अक तू काट रख्या है, तन्ने दाऊं बेरा तू किसकी औलाद सै? फालतू चप्पर चप्पर ना जबान ना चलाओ मेरे सामी। मैं न्यू कहूँ, बाद में लड़ लियो, एक बार देखियो छोरी की किस तरह की हालत कर दी उसने। चिंता ना करे, मैं इब्बे फोन करूँ सूं। राण दे, कित्ते फोन करण की जरूरत कोन्या है। मन्ने इब्बे मेरी छोरी उड़े भेजणी ए कोन्या, अपणे घरां बैठा लूंगी, पर उस गंदे खानदान में मेरी छोरी ना दोबारा भेजूं। तो फिर बात तो कर ल्यां माँ। क्यां ती करनी है बात? तो इब एक अदालत में करेंगे, ठीक, कोर्ट में घसीटूंगी इन्ने। मैं ना जाऊँ इब उस घर में, जब मेरी उड़ै कदर ए कोनी माँ। तू क्यां ना जाई बेटी, तू मेरी औलाद सै, मैं क्यां ना भेजूं तन्ने उड़ै? ना, ना। ना, ठीक है, लाडो, घर बिगड़ जाएगा। बढ़िया बढ़िया रिश्ते और आ जाएंगे, पर उस घर में मैं इसने भेजूं कोन्या, एक तलाक। माँ, किसी बात करण लाग रहे हो? घर में छोटी मोटी नोक झोंक तो हो ही जाया करे। छोटी मोटी? तेरे गैल कर दूं के छोटी मोटी, हैं? भाजती दिखे ये, तेरे पां भी ना दिखे भाजती के। और इससे ज्यादा क्या करोगे माँ? सारी हाण करण लाग रही है सब किमे तो। राण दे तू, अपनी जबान अपने भीतर धर के ना चली जा। जाए तू। ये शक्ल की देखिए ना इसी। पहला बता दूं, कदे लुक छुप ए रांड की बकाई माँ का ना तू फोन करे उड़ै, फोन करण की जरूरत नहीं है ना। तेरा सर है मेरा जूता, समझ में आगी? आ रही है माँ समझ में। तेरे समझ में कोन्या आंती, समझ में आ जाए ना तो मैं उड़ै रही रहूंगा को दिन और। समझ में आगी तेरे ज्यादा। उड़ै रह तै पार पड़ जाएगी के? बेरा ना के खा के जामी थी मेरी नानी ने। नैना, आड़ै खड़ी खड़ी के सोचण लाग रही है? के हो रहा है? अरे छोड़ ने उनका पैंडा, क्यों खामखा उनके बारे में सोच सोच के ना आधी होने लाग रही सै तू? मन्ने गलत तो ना कर दिया ना, कदे मन्ने बाद में पछताना पड़े। हे भगवान, या क्यूकर इसने सद्बुद्धि मिलेगी? तन्ने कुछ गलत ना करया, यो कदम तो तन्ने बहुत पहला ठा देना चाहिए था। अरे तू उनके बारे में सच्ची जाणन लाग रही थी, वे किसे माणस सैं किसे ना, फिर भी मैं तो तेरी हद छाती मानूं, तू उड़ै पड़ी रही। तन्ने पड़ना नहीं चाहिए था, तन्ने तो आज तै पहला यो काम कर देना चाहिए था। अपनी जबान ने थोड़ी देर पहला हला ले ना, तब वे कुत्ते तेरे रेंगते हांडैं हैं। ठीक है माँ, जब तू या बात कहवै है, तो सही होने लग रहा जो है। मैं तेरी माँ हूँ, तन्ने गलत शिक्षा कोन्या दूँ, तन्ने राह सिर की बात बताऊंगी। ईब तू देखिए, ठीक, उन्हें वे नंगे करके कोर्ट में नहीं नचा दिए ना, तो मेरा नाम भी पुष्पा नहीं। समझ में आई? बस तू अपने बयान पर खरी रहिए। जै उन्ने ना सारी बता दियो बटेऊ के बारे में, दारू पिया करता, जुआ खेल्या करता, और दारू मूत पी कर ना और मेरा मारया करता, और एक दो और ला दिए, ठीक, एक दो गैल तो दूसरी तीसरी वो आप धक जाया करे। ठीक है माँ, सारी बता दूंगी उनने। मेरा तो इब भी तेरा न्यू डर है, कदे तू अपने फैसले पै तै ना बदल जा। ना माँ, तू मेरी गेल है ना, बस या बात बता दे। मैं फिर अपने फैसले तै मुकरूं ए कोन्या, मैं सारी झूठ कह दूंगी। अरे झूठ के कहोगे, सच्ची सही है तो। न्यू दीवारां के भी कान हो सैं, झूठ कह दूंगी पागल। हाँ, मतलब सच कह दूंगी सारी। हाँ, तो न्यू बोल्या करे, मन्ने तेरे ती ये संस्कार दे रखे हैं के, हैं? अरे तू मेरी बेटी सै मेरी, अरे किमे तो गुण मेरे आले लेके आ। समझ में आई तेरे, के कहूँ हूँ, कई हाण हो ली मन्ने बैंठते ने। माँ, सारी समझ गई मैं। इब उनने मैं दिखाऊंगी कि मैं के हूँ। बेरा इब लागेगा उसकी माँ ने। इब उनने अजगर के मुंह में हाथ दे दिया। अर गुल्फे बिना ते इब उनने मैं मानूं कोन्या। समझ में आई? दिन में तारे उनने मैं अपने आप दिखाई दूंगी। बस तू मेरे गैल रहिए, जुकर मैं तन्ने कहूँ ना, बस नुआ करती रहिए। ठीक है माँ, इब जुकर जुकर तू कहोगी ना, मैं नुए मानूंगी सारी बात। अर उनने कोर्टां ती घसीटेंगे, इतने ना उनका नानी याद आ लेती ना, फंडा तो आप ही भी ना छोड़ा उनका। अरे ओ मेरे पांडे, डटी रह, डटी रह, ये झाल ने डाट ले। तेरी माँ इब्बे बैठी सै, मैं अपने आप संगवा दूंगी। बखेरा है ना मन्ने, तो संगवाऊं तो मैं ही। बस न्यू देख ले, यो तन्नै किते किसे ती भी सांस नहीं पाड़ना, तन्नै के कर रख्या, के नहीं कर रख्या, ठीक सै? ये तेरे भाई भाभी सैं ना, तन्नै बेरा किसे हैं, ठीक? ना। वो तेरी अपनी बन जाएगी। हाँ, के हो गया नू? या ना असली डंकनी ला लिए, तेरे भीतर में तै बात नै कढ़वा लेगी, पर तन्नै भी। हाँ माँ, जमा चुप रहूंगी, किसे आगे किमे भी जिक्रा ना। बस इब बात नै खत्म कर, दीवारां के भी कान हो और उनके कान तो इतने लंबे लंबे सैं, आड़े पाओगे, ठीक सै? तो आराम कर ले, आप संभाल लूंगी। ठीक। ये मैं अपने आप दिखा दूँ ना कोर्ट का रास्ता। अर पुष्पा तै पंगा लेणा तो ना बहुत भारी पड़ेगा तन्नै, बाला डंकनी। के होया रे? वही के बात है? वही थी मैं बात। के रे, के बोले, के कहे? उसने फोन ना उठाया, उसकी माँ ती पकड़ा दिया फोन। अरे तू तेरी सासू तै बात क्यों करे सै? उससे तो कोई फायदा है कोनी। तेरे साला तै बात करे। उसका फोन बंद आवा है, अरे साला का। बेरा कोनी क्यां बिजी रहे हैं। या लुगाई के करके छोड़ेगी फिर? किमे के बोली वा? किमे कोनी बोली, अकड़ में बोले है, नू कह थाने दिखा दूंगी। बस, आजकल लुगाइयां नै यो ही आवा है। ठीक है। थाना दिखा देंगे, तलाक दे देंगे, रुपये ले लेंगे। अरे इन बेटियां नै बेचण की सोचे हैं, इन्हें बसाण की क्यों ना सोचते? मैं के करूं? अर नू कहे बोले, मेरे तो रोज मारया करदे। या तो कसर छोड़ दी पीणिया खाणिया की, अर ये रोज लठ खां सैं ना, वा कोन जावे। पर जिन्नै बढ़िया आजादी मिल जा, बढ़िया खाणा पीणा, बढ़िया रहणा सहणा, ऐश आराम मिल जा, वही लुगाई बदी करें सैं। नू बोले तो सीधे कोर्ट में मिलाएं, बोले हम फैसला ना करां। बेटा, ऊँट के पां तो पालणा ही दिख जाया करें। या बड़ी थी ना, जिब लक्षण दिख गए थे। एक वा माँ रांड ठाली बैठी सै। अरे बहू तो उसके घर में भी सै, जब वही ये चलत्तर करे, तो वा कितनी बर्दाश्त कर लेगी? माँ, देखी जाएगी तो, काटण दे कोर्ट में चक्कर। किमे कोनी हो, मेरी नौकरी छूटेगी, होण दे नुकसान। बेटा, नौकरी भी छूटेगी, छोकरी गई है और इज्जत गई, पल्ले के रह गया म्हारे? अरे गए खानदान के तो भगवान किस्से का भी नहीं आवे। तू नू कर, अपना आराम कर ले, ठीक सै? उननै कोर्ट में जवाब देंगे, के देणा है, के नहीं। अरे देखां है कौन सा केस गेरेंगे। केस देश का गेर सकें हैं। भाई, केसां का तो ढेर मार दे। आजकल की रांडी धन का भूखे सैं माँ बाप, नपूते भिखारी सैं, बेटियां के जरिए साहूकार हो ज्या सैं। केस मारपीट के ला दे सैं, दहेज के ला दे सैं, रै बोला बेरा ना के के ला दे हैं। बेटी चोदां, नाश जा इसे माँ बापां का। मैं बताऊं माँ, पुलिस वाले पागल कोन्या, उन्नै सारा बेरा है किसकी कितनी गलती है। वे सब दिन माणस देखें, डांगरां में ना रहंदे। के मना देखदे पुलिस आले, रांडियां की चाल सै। वो माँ बाप सैं ना बेटी आले, 5-4 हजार गोद में घाल दे सैं और उन्हें की भाषा बोलण लाग जा हैं। बेटा, थाणे में और कोर्टां में के मना धरया, बस बेटी आल्यां की चाल सै और ढूंढ ताई बिकवा दे सैं बेकसूर आदमियां का, कीड़े पड़ के मरेंगे वह। जी घबराण लाग गया बेटा, इसी इसी बात सुन के। के तो करया जा और के इस दुनिया का हो। माँ, किमे कोनी करया जा, तू अपना आराम कर ले, मैं चाचा नै लेके मैं आप जा आऊंगा, ठीक सै? देख बेटा, घणा तो बोलिए ना, बेकसूर आदमी ए पाया करें कोर्टां में, कसूर आले तो पावें ही कोन्या। देख मेरी बात सुन, बेफालतू मैं सुणूं कोनी, ठीक सै ना? जवाब देण जाणू सूं बस। अरे भाई, बेशर्मां के बोल्या के करेगा कोई, उतर गी लोई, वह सा वह, किमे इलाज ना होणा, या आपां नै पीसणा सै, देखी जाएगी के होगा। जा तू आराम कर ले जा, गर्मी हो रही पहलां ए, तन्नै पहलां ए संग रह तेरी खराब। इस लुगाई नै तो बदी कर दी भाई। और एक थप्पड़ मारा था पहले, मेरे तो रोज मारे सैं। कोई बात ना भागवान, आगे मिलूंगा तन्नै। ना जी, या बात तो सही। थम चिंता ना करो, सारे काम सही हो जाएंगे। हाँ, ठीक है जी। ना, बात नै कोनी बढ़ाया करें, थम तो स्याणे हो। ठीक है। बड्डे को फोन आ रहा था के? बड्डे को तो पूछूं तो सही, गलती किसकी है? के बात हो रही है रे? बात तो ये आ रही है, अक बटेऊ नै इस पर हाथ ठा दिया। फिर तो या तो गलती है, नू हाथ ठाण की बात वो थोड़ी है। तन्नै नू बेरा है के? उसकी माँ के स्यामी बोली है, तो हाथ तो ठावेगा अगला, धक्का और मारा है उसके। अच्छा, इसे लागते तो कोनी है। देखो, धक्का मारना गलत है, वो बात ठीक है, लेकिन हाथ ठाना भी गलत है। इस बात का तो बेरा है ना आपने। तू नू बता। मर्द और लुगाई दोनों बराबर होवे हैं, एक समान होवे हैं। नू हाथ ठाणा या गंदी बात सै। तो मन्ने तो इस बात का बेरा है यार। कोई ना, वो समझदार सै बटेऊ, तुम समझाइयो उसने। और मैं नू कहूँ, या माँ के कहण लाग रही है इसते? के कह दिया? मेरा के कहवे, नू कहवे, झूठे सूचे इल्जाम लगा दे, कोर्ट केस कर दे, यो कर दे और वो कर दे। नू तो छोरी का घर बर्बाद हो जाएगा। एक बात बताओ, हमने भी वकील करना पड़ेगा, उनने भी वकील करना पड़ेगा। कड़े ते आएंगे इतने पैसे, और आना जाना किम्मे भी कोनी। ठीक है, ढूंढ बिक जाएगा यो। ये करूँ तो करूँ के? मेरे तो किम्मे बात समझ में कोनी आ रही। देख, वे इतने अच्छे आदमी हैं, सारी बात नू कह हैं, जिस तरह थम कहोगे ना जीमा, हम तो इस तरह कर लेंगे। बोले, मैं तो पायां पड़ के गलती मांग लूंगा। अच्छा, बस तो फिर ठीक है, जब अगला गलती मानने ने तैयार है, पर देखो, उसते कह दियो, छोरी ते आज पाछे हाथ नहीं लगा देगा। आराम ते बोलो एक तो, ठीक सै, कोई बात कोनी। देखो, जो गलत है, वो तो गलत है। गुस्सा में हो जाया करे यार। तू मेरी माँ का धक्का मारेगी, मैं तेरा थप्पड़ मार दूंगा फिर? अरे। मैं ऐसा काम करूंगी क्यों जी? और मैं क्यां ने मारूंगी माँ के धक्के? माँ ए मन्ने धक्के मारण ने हो रही है। नहीं देखो आप किस तरह खाऊ पाड़ी बोले जाए है मेरे सारे आण। अरे, इस बात का मन्ने बेरा है, माँ अपणा दोनों ते राजी कोनी बोलती। अरे, छोरी की या गलत सै, जब भी मेर लेके बैठ रही है इसकी। तो फिर नू थोड़ी होवे है, एक ते तो प्यार ते बात करो और एक ने किम्मे समझो ही नहीं। हम भी तो उन्हें के हैं। कोई बात ना, इन सारी बातां छोड़ दे, उसते मैं ही बात करूंगा। और ये भी बात बताऊंगा, अक वो बटेऊ गलती मांगे है। ठीक सै, अगर मैं बात करूंगी तो उसने नू लागेगा, मैं आड़ै आगी तो भाभी ने सुहाण कोनी। ठीक सै, तम कर लियो। चाय बना के दूं के? ना, कड़े चाय पी जाए सै यार, घर में कलेश सै। कोई ना, इतनी टेंशन मत ना लो, सब किमे ठीक हो जाएगा। चलो। ए बताण तो लाग रही, मैं तो अपने घर आ गई, और तू मेरे ते आड़े आ जी मिलण। इब ना आऊं मैं। कदे की के बात होवे, याड़े रह करूंगी मैं। फिर मैं के तेरे ते दूर सूं? तन्ने जे मेरे ते मिलना हो तो मेरे घर आ जाइए, उड़े के न्यारा ही मिलना होगा अपना। नैना। एक करूँ सूं, मेरे भाई बोला एक बार बेबे। किसका फोन आ रहा था? वा नहीं है भाई, मेरी देवरानी पड़ोस में ते, उसका फोन आ रहा था, मिलण की कहवे थी मेरे ते। अच्छा, मैं नू कहूँ हूँ, आमीन ते मेरी बात हुई है, और वो कहण भी लाग रहा है, अक जी मन्ने हाथ ठा दिया, गलती होगी मेरे पे। क्यों होगी भाई गलती? उससे बड़ी हुई है गलती। जब मैं यो काम कर दूं फिर किते मुंह दिखाण जोगा ना रहेगा वो। कोई बात कोनी, ठीक सै, इब गलती मांगण तो लाग रहा अगला। इसी इसी गलती तो रोज करेगा भाई वो। बेबे, गलती उसकी कोनी, गलती तेरी भी है। तू नू बता, तेरी भाभी मेरे स्यामी बोलेगी तो हाथ मैं नहीं ठाऊंगा के उस पे? अच्छा, मतलब तेरे कहने का यो मतलब भाई कि सारी गलती मेरी थी, उनका तो कोई कसूर ही कोन्या। नैना, देख बेबे, सारी बातां छोड़ दे तू। तू एक काम कर, तेरा झोला ठा, तन्ने छोड़ आऊंगा मैं। क्यों छोड़ आओगा भाई? मैं किते कोन जाती, मैं इसे घर में रहूंगी। ये कोई बात हुई? मैं नू कहूँ हूँ, माँ की बातां पे ना चाले, ना तेरा घर उजड़ जाएगा। घर माँ मेरा ना उजाड़ती, थम नू सोचो कि मैं उनकी गुलाम बन के रहूं, पर ना, मैं उनकी गुलाम बन के ना रहूं। गुलाम वाली बात कोनी बेबे, गलती मांगण लाग रहे अगले। बस भाई, मन्ने बेबे कहने की जरूरत ना है, तमने मैं कदे अपनी ना समझी, तम तो मन्ने पराई समझो। एक बस माँ है जो मेरी मेर लेवे, मन्ने अपनी सगी माने है। नैना, तेरे बारे में सोचां बेबे। बस ये जोड़े थारे ते तो हाथ, तमने सोच रखी है मेरे बारे में। सुन तो ले। माँ ने इसकी आंखां पे इसी पट्टी बांधी है, इसने माँ ते आगे किम्मे कोन दिखता। एक दिन पछताओगी बेबे। के करां बेटी, मेरा तो जी घबरावै सै, केस करण की कहवैं सै वे। चिंता तो सै बेबे, गोडे टूट गए, खल खाई ना बाड़ा आई ना, कदे देखे तो कोनी ये पीर सासरे में ये तमाशे। हाँ, वो तेरे चाचा धोरै फोन करया सै, वो आवै सै दिखां, वो ही समाधान करेगा किमे। हिम्मत बूढ़ी लुगाई कित जा, बस किस्मत में यो ही दिन देखना और लिख रख्या था। यो भी दिख गया बेबे, मन्ने तो कदे सोची भी ना थी, घणी अच्छी सोची थी। भाभी। ये पाछै करूंगी बात। हाँ, आ जा देवर। आ गया, ठीक सो? कड़ै ठीक सां देवर, कति गोडे टूट लिए। के बात, आज नू इसी क्यों घबरा रही है? फोन पे भी जमा माड़ी माड़ी बोल रही थी, के बात हो रही है? घबराऊं भी ना के, देख, अच्छी तरह बहू ने राख्या करदे, तू तो देखणिया सै सब किमे। अर तो वा ठा की टंडी अर चल गई। हाँ। अर इब उड़ै तै फोन आया सै, छोरा फोन करै था, भतेरा गिड़गिड़ाया अमीन, पाँ भी पकड़ लिए, हाथ भी जोड़ लिए बहू आगे, घोड़ी कोन्या डटी। अर इब केस करण की कहवै सै। अरे फिर इसी क्यों घबरा रही है तू? केस कर दे होंगे, इतनी फाइल पड़ी है कोर्ट में, थाने में, तहसील में इन केसां की, कुछ ना बिगड़दा। देख, घर तै बालक गया, रकम लागेगी। अरे ब्याह में कितनी रकम लगाई थी, के इसे दिन खातर बेटा ब्याहा था मन्नै? भाभी, तेरे दिल की भावना नै मैं समझूं हूँ। अपना धन भी गया और अपनी इज्जत भी गई। फिर कोई बात कोनी, एक बार मैं पाँच चार आदमियां नै ले जाके एक बार पंचायत के तौर तै मैं देखूंगा। देवर, आराम तै बात सुलझ जा तो उस बरगी तो कोई बात ए कोनी। पंचायती फैसला कर ले, म्हारा पैंडा छोड़ दे, बसावत आज कोनी वह तो देखे, हलीमी तै बात करिए। भाभी, बात तो मैं आराम तै करूंगा, अर जो बेटी माँ की सीख पै चाल पड़ै ना, वो घर बस्या कोनी करै, अर वो काम अपणे आली बहू कर रही है। किमे समझ में ना आ रही देवर, बस रात दिन न्यू सोची जाऊं सूं, देख के बणगी है। अरे इतने लाड प्यार तै ब्याह था, सुख चैन के दिन थे, मेरी के उम्र सै इब ये दिहाड़े भुगतण की। एक बात बताऊं भाभी, इतनी सोच ना करे, तू तो जमा ए गोड्डे तोड़ रही है। मैं गाम के मौजूद आदमियां नै लेके जाऊंगा और सारा फैसला सुथरी ढाल करके ल्याऊंगा। देख देवर, मैं तन्नै कहूँ सूं, बस वे कुकरे मान जा, अर जब बस जा तो उस बरगी तो बात ना होंदी। देख भाभी, एक बार तो पहलां आप अपणे भाई का घर नै बसाण की करांगे। और पाछै आगे जब वो है किमे पाणी लेंगे, तो फिर अगला फैसला करांगे किमे ना किमे। ठीक सै देवर, देख लिए, मेरे तै घणा समझदार हो रहा है इब तू, पंचायतां में बैठे सै। जड़ै ती चालेगी, उड़ै ती एक बार तो बसाण के करूंगा सारे काम। तगाजा करके जाइए तो, हाँ? ठीक सै भाभी, मैं इकट्ठे जाऊंगा। अरे हौसला रखिए, कदे जमा हौसला तोड़ ले। बस हौसले तो इसे रह रहे, डांगरां नै बांध के आऊंगी भीतर। ठीक सै, मैं कह आऊं ना सुरता होरां नै, तीन चार जणे ले जाऊंगा मैं। ठीक सै। हे भगवान, करिए कुकरे सला, भला होगा तेरा। क्यों खोटे कर्म लिख दिए मेरे। नैना। हाँ माँ। मैं न्यू कहूँ थी, वो वकील तै के मत रुपये दे रखे सैं, अर के मैं कमी और रहगी? माँ, 4 महीने हो गए उस तै रुपये देते देते, इब और कित तै ल्यावां? फिर इब देख, मेहनत तो करण लाग रहा है, इब वो केस कैसा, कुछ ना बेरा लाग रहा, कितना रुपया और लाग जा। मैं न्यू कहूँ थी, अक ये ऊपर आले कान्ना की ओर दे दे, कि मैं 50,000 तेरे भाई धोरै मांगूंगी और लाख एक रुपया तो माँ, करके दे ही दूंगी मैं उसनै। पीछे से तो निचले दिए थे, चैन थी, चैन भी दे दी। ये रह रे मेरे धोरै तो बस, और किमे कोन्या। देख, थोड़ा सा तो इंतजार, वो कहने लाग रहा है, थोड़ा इंतजार करो, थोड़ा इंतजार करो। कितना इंतजार? अपने हाथ में तो वही बात है, इंतजार करना ऐसा है, फिर कर लेंगे, कुछ कोनी बात है। ये तो देख, रुपया होया, ये सोना चांदी है, तो अपने हाथ पास हम कदे खरीद लें, पर उन नंगड़ आदमियां तै तो पैंडा छुटाना बहुत जरूरी सै। माँ, वो वकील तो कह देना है कि भाई, इन्ने रुपये में काम चला ले, कितने क देवां, म्हारे इतना भी उतना सै। पागल है के, तन्नै न्यू नी लागता, मन्नै के कही कोनी ये बात। अरे वो बात है, वकील के हाथ में सै, आगे जज भी तो बैठा सै, सब ती रुपये खवाने पड़े सै, समझी? एकला वकील की फीस कोनी है ये। वो न्यू कह था कि ना, मन्नै उस बंदे ती भी देने हैं, फिर इबकी बार में तो मेरे ख्याल में सुलटा जाएगा, वो न्यू कह था। अर ना सुलटेगा तो इब और कमी पेशी रहेगी, तो कोई बात कोनी, मैं अपनी गुट्ठी चैन बेचूंगी और के करूंगी, पर तन्नै उनके चुंगल तै मैं आजाद करवाऊंगी। मैं तन्नै उड़ै कत्ती भी ना जाने दूं। माँ, जब तू ए मेरा इतना साथ देने लाग रही, तो मेरा किमे ना बिगड़ता। मैं निचले निचले नहीं, मैं ऊपर के भी, नीचे के भी, दोनों जोड़ी दे दूंगी और गेल अपनी गुट्ठी दे दूंगी। ले। अब वो कोई बात ना, क्यां में घाल कर जब दे दिए मन्नै। और एक बात और कहूँ, तन्नै भी न्यू बेरा सै, तेरे भाई अर देख, तेरे ऊपर क्यूकर जान लुटाण लाग रहे सै। 20,000 रुपये लिया तो वो नौकरी करे सै, उस धोरै भी मैं रुपये लेने लाग रही सूं। वो तो शुक्र है, वो कुण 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 मेरे आगे ना करता। उन्नै न्यू बेरा सै, अक जब मैं मेरी माँ के स्यामी बोल्या, तो मन्नै तो आगे धर के धर लेगी वा। और तन्नै तेरी भाभी का तो बेरा सै, वा किसी सै। लाती तो होगी आंगली उसके। माँ, तेरा फोन बाजण लाग रहा है, शायद वकील का फोन आता होगा। हाँ, हो, जा, हो उसके। मैं टूम काढ हाँ, इतना काढ कर मेरे ती ल्या दे। सारी टूम हाथ तै जा ली। शायद तो भगवान मेरा फैसला ही करवा दे। हाँ, हेलो। उल्टा ही बसवा दे। हाँ, वकील साहब। ल्याऊँ माँ मैं टूम? हाँ, हाँ, ल्या। हाँ, वकील साहब। हाँ, हाँ जी, हाँ, बस। हाँ, तैयारी होगी। हाँ, रुपये लेके आऊँ मैं। ठीक सै। हाँ, ये कोशिश करिए, इतने रुपया में बात सुलट जा सारी। हाँ, ठीक सै जी, राम राम। इब आई मैं। अच्छा जी। जी, म्हारा इतना ब्योंत कोनी रह रहा। तो एक बात बताओ, जद आप तै बात हुई, जद तो आप तो और किमे कहो थे, अर इब और किमे कहण लाग रहे हो। तो नू थोड़े काम चाल्या करे। मेरी नौकरी तो ही छूट गई जी, मैं के कर सकूँ, नू बताओ। तनै खाया कर दिया, भेज दिया करदा, दे दिया नौकरी नू। तो जी 2.5 लाख रुपए तो दे दिए आप ती, और इब के रह गया? बेटा, ये रह गई अपनी जान, ठीक। और दे दें सब ने। ठीक है जी, करूँ, बहुत थोड़ी बार मिलाऊँ जी। के बोल्या वकील? के कहा, किमे होगा के? लाख रुपये और मांगे है माँ। लाख रुपये? हाँ, नू कह लाख रुपये और दे दो। अगर भाई हो सके तो बोला थारा हक में फैसला आ जाएगा, हो सके तो फिर भी कन्फर्म ना बतांदा अगला। अरे बेटा, इब के बेचां, के रह गया घर में? माँ, इब तो एक ए चीज रह रही है, ये ढूंढ, और तो किमे कोनी बच रहा अपना तो। ढूंढ बेच के ना बड़ांगे कड़े। अमीन है। अगर कहा जा। हाँ देवर, तू तो न्यू कह था अक मैं फैसला कर लूंगा, मौजूद आदमी ले जाऊंगा, चिंता की बात कोनी। वो तो सब किमे लुट पिट गया म्हारा तो। छोड़ तो जावांगे भाभी, मन्ने वकीलां खातर करी थी बात, वकील कोन पा कोई भी जाण पछाण का। वकीलां का कोई देह धर्म कोन्या, ये तो 10 रुपया पर भी डिग जा सैं। काका, एक बात बता, जो आप कर रख्या वकील, वो कोसा कसर छोड़ रहा है? ये भी नू कह 1 लाख रुपये और जमा करवाओ। वाह, तो बेटा वकील और पटवारी, डॉक्टर किसे के नहीं होंदे हैं। अरे, ये ऊपरले तै भी ना डरदे कि कित ले जाएंगे इस धन नै। ये ऊपर धर्मराज की मार पड़ेगी नी इन वकीलां पे, जिब बेरा पाटेगा, ये ईमानदारी तै अर सच्चा काम क्यों ना करदे। अरे भला भाभी, केस ठावां तो कसूत आ जाएगी, ना ठावां तो कसूत आएगी। तो काका, जब केस ठा लिया ना, तो सोचांगे डर के। हाँ, वाह, तो हैं? बेटा। और ना ठावांगे, तो भाई रुपये लागण लाग रहे, अरे पानी हम तो डरे गए बेटा, मैं जोड़ दूंगी उस बहू के हाथ पाँव, मैं पड़ जाऊंगी उसके पायां में, और तेरा घर बस जाएगा। अर बस उसने ले आवांगे। बेटा, यो ढूंढ बिक जाएगा तो क्यां में बड़ांगे? माँ, किसी बात करण लाग रही है, देखी कोनी तेरा तारीख पे। बेटा। मुंह तै भी कोनी बोली, और बोली तो क्या बोली, अक मैं कोनी आऊं, ये तो थारे बोले कि जूते घिसवा के छोड़ूंगी। बेटा, म्हामने बड़े आदमी हैं तो फिर भी थारी सोच रहे हैं। और तेरी माँ कहे है ना कि मन की मैं सोच समझ के कहे, गलत ना कहंदी। काका, अगला का दया धर्म कोन्या, जे किमे दया धर्म होंदी ना तो वा इतने चोचले ना करे, तो झूठा केस ना गेरे कोर्ट में। बेटा, नू तो बेरा है, वकीलां ने भी नू बेरा है झूठे केस है, जजां ने भी नू बेरा है झूठे केस है, लेकिन मजबूरी किसकी है? छोरा आले की है। छोरी आला की कोई मजबूरी कोनी, वो तो बेशर्म होई कोर्ट में जाई खड़े हो जे। सही कहे, पर एक बात याद राखियो, बेईमान का घोड़ा मैदान में डूब्या करे। वा कहावत सुनी है तने? धर्मराज की कचेड़ी में अंधेरा कोनी आई, मन्ने पूछण आई तने के बेरा कोनी आई। धर्मराज जिब लेखा लेगा के बतावेगी? अरे सच्चे बयान कचेड़ी में उड़ै खड़ी लखावेगी, उड़ै पाटेगा बेरा, आड़ै चला लेंगे पाळी। ठीक है भाभी, वा किसे ने झूठी कोन कही थी। सोच समझ के चाल रे बंदे, नहीं तो तेरी बारह बाट कर देगा, और जब ठ्यावेगा काल बलि के, तेरी खड़ी खाट कर देगा। काका, उन्हें डर ना लगदा। बेरा के सोच रहे? अक आड़ै के यमराज हमेशा। बेटा, यो माणस दे चोला बार बार ना मिले, और उरे बदी कर लो कितनी ए भी, उड़ै कौन छुटावेगा? उड़ै तो किसे की ना चाले, ना ये थाने चाले, ये ना तहसील चाले, धर्मराज के चालेंगे उड़ै तो सारे ऑर्डर, और सब क्यां का हिसाब किताब होगा, टेम लागे। और एक और सुन ले, स्वर्ग नरक उरे सै, ये तो उरे करते सैं भगवान फैसला, आड़ै सड़ा दे है खाटां में। ठीक सै भाभी, कोई बात कोनी। अर सोच ना करे, इब्बे तो बालक सै, इब्बे इतनी बोदरेशन लेण लाग गया, तेरे ऊपर बैठे हाँ। ठीक सै, जो होगा आपे देख लूंगा मैं। काका, के करूं, नौकरी तै तो बैठ्या हूँ। कोई बात कोनी, तन्ने नौकरी पे भी चढ़वावां मेरे बेटे ने उल्टा ए। ठीक सै, मैं करूंगा वकील गेल बात जाके एक बार, हैं? ठीक सै काका, कर लियो बात, किमे थारी मान जा तो। किमे ठीक ना होंदा दिखदा बेटा मन्नै। बस, या बहू कोन्या, म्हारी मौत आई थी, म्हारी मौत। देख, उरे खड़ी रहेगी के आवे भी गी वे? आऊं सूं। जल्दी आ जा। हेलो, कित जाण लाग रहे हो? आपने नू कही थी बाजार में चलांगे। अरे तो फिर बाजार में सांझ नै चाल पड़ां, देखिए धूप कितनी है। फिर मन्ने मेरी माँ के घरां नी जाना के? सूट कोनी मेरे धोरै। चली जाइए, शाम नै दुआ ल्यूंगा। सूट सिलण में भी टाइम लागे है। आ जा तू। एक काम और कर, यो पल्ला कर ले, आड़ै की छोरी कोनी, बहू सै। चल तो, सूट कद दबा के लाओगा? शाम नै। कितनी अनहोनी, दोबारा बोली घड़ी। के बात होगी माँ? क्यां की बाट देखण लाग रही है? थारी ए देखूं सूं, और किसकी बाट देखूं थी? मेरे को तो वो 50,000 रुपये चाहिए थे मन्ने, वकील ते देण में कसर रहगी। क्यां की कसर रहगी? लाख रुपये तो दिए थे परसों। फिर के हो गया, पैंडा कोनी छुड़वाणा के? हैं? इब केस गेर दिया तो बरी तो होणा सब क्यां तै। माँ, मेरे पै रुपये कोनी। एक काम कर, इस घर की कड़ी रह रही है, वे तार कने बिकवा दे। दिखा दी अपनी जात, दिखा दी। और फिर न्यू कह, मेरी तो भाण सै वा, मैं तो बहुत प्यार करूँ सूं। आड़े बेरा लाग गया मन्ने कितना प्यार करे है तू। अरे प्यार तो मैं करूँ हूँ, जो सब क्यां मैं उस पै लौटाण लाग रही हूँ, लेकिन फिर भी पैंडा नहीं छूट रहा। और जिद सै या। क्यां की जिद है? हाँ। क्यां की जिद है? मैं तो कहूँ माँ कि किमे बात कोनी बिगड़ी बे, उन तै मैं बात कर लूंगा। समझाओगे तो समझ जाएगी बा, न्यू तो घर उजड़ जाएगा उसका। तू तो चुप रह, ठीक? तू तो यो ज्ञान की पोटली है ना, अपने भीतर रख्या कर। मेरे आगे यो ज्ञान मन्ना बांच्या कर, मन्ने तेरे ज्ञान की जरूरत कोन्या। कै बार कह राखी है, स्यामी बोलै ना, दुश्मन है तू सब तै बड्डी माँ की। हाँ, सै मेरी दुश्मन या। अरे उस तै बड्डा तू हो रहा है, जो अपनी भाण की मदद नहीं कर सकता। तो नू कर माँ, म्हारी घेटी में गूठा दे दे, जब तेरे कलेजे में ठंडक पड़ जाएगी। घणी ना बोले तू, मैं मेरे बेटे तै बात कर रही हूँ, ठीक? तू तीसरी तेलण कौन होगी बीच में टपकण आली? कह का बेटा माँ, क्यों तू म्हारी छाती भरण लाग रही है? अरे छाती तो थम भर रहे हो। अरे थोड़े बहुत रुपये की जरूरत रह रही है। अरे काम निमट जाएगा पूरा पूरा। वकील ने इबकी बार कही है, इबकी बार निपटा दूंगा। कदे माँ तन्ने न्यू सोची, उस बेटी के बारे में सोची जाए, कदे तन्ने न्यू सोची है कि ला बहू तन्ने दिखा लाऊं? तेरे क्या माँ, 5 साल हो गए मन्ने। फिर क्या करूं? हैं? या बात भी मैं तन्ने बताऊं के करे गिर के नहीं? तो ये धक्के खाती बाहर हांडे तो हॉस्पिटल में चली जाए, मैं बैठा रही हूँ तेरा घर ना। किसके गैल जाऊं? यो करे तेरा लोग, मैं लेकर जाऊंगी तन्ने। तो किन्ने को मन्ने बुझे क्यां में तू? अरे मेरे आगे बैठ कर रो है, अक माँ, मन्ने जरूरत सै तेरी, चाल हॉस्पिटल में। पर तू तो अगली अपने आप ठणका हांडे है, इकी काखां में बड़कण है। तो घर का काम ना करां के, प्लाट में जा रहे थे, पार्कां में कोनी हांडते हम। फिर प्लाट में जा रहे थे तो पर मेडिकल में भी ले जाता इसने। मेरे पे सिर बैठा रह तू ना। मैं के ले जाऊंगा? आपने पता कोनी चाहिए के? आपने ना चाहिए के मैं? के चाहिए मन्ने? या वो छोरी, छोरी चाहिए। अरे मन्ने छोरी चाहिए ही, फिलहाल तो छोरी चाहिए। अरे उसने तो देख लो। तो माँ एक बात सुन ले। वो है ना बीच बचाले लटक रही सै, ठीक है? और वो तलाक बैठा लो। अगर अच्छा सोचते तो घर बसा देते उसका। तू बताओगी मन्ने? अरे तू बसा ले ना घर ने। टंकणी, तू 50,000 रुपये दे दे मन्ने, जोन सी बात सै, वो ना बता के गया तू, हरामजादे। कोनी मेरे पै रुपये। ना तो मैं इस ढूंढ में तो चले जाइए, बता दिए। अरे ढूंढ मेरा नाम सै ना, मैं बेचूंगी, 50,000 तो मैं लेऊं लेऊं, देखता जा तू। भाई, मन्ने न्यू लागे है कि मैं गलत हूँ। कुछ ना धरा कोर्टां में तलाक लेण में, अपना घर बसा लूंगी तो ही ठीक सूं। चलो, तेरे समझ में तो आई, लेटे सही। मेरे तो समझ में आ गई भाई, पर तू माँ तै बात कर ले ने, अर मन्ने घरां छोड़ आ उल्टी। पहले तो यार बता। रहे तक कत्ते काम चलेगा? जो मैं तेरे तै कहूँगा, वा बात सही बताइए। तू उड़ै जाणा चाहवै है? हाँ। जब माँ के बोलेगी, डरै तो नहीं उसतै? ना ना भाई, इब तो मैं अपना घर ही बसाऊंगी। अर माँ कितने एक दिन ती राख लेगी मन्ने? ठीक सै तो, जो मैं कहूँगा ना, उस तरह ही करिए। इब्बे छोड़ के आऊँगा, तेरा बैग लिया जा। क्यां ती? कड़े लेके जागा बैग, ले मंगवाण लाग रही थी। इसने छोड़ के आऊँगा माँ। कड़े छोड़ के आओगा? मेरे सासरे में माँ। कड़ै जागी? दोबारा बोलिए। जित मेरा ब्याह हो रहा था। माँ, मार क्या चला? के कहा, दोबारा बोलिए। सासरे जाओगी? अरे तू पागल हो रही है के? उनने के कुछ ना करया तेरे ती? अरे इतना रुपया बहा दिया, तेरे सासरिया तै लड़ी हूँ, किसके खातर? तेरे। तू के करण लाग रही? मन्ने छोड़ के जाओगी, इस घर ने छोड़ के जाओगी? इस घर में तेरा बचपन पला है। ये आज तेरे सासरिया बड़ी आओगे। अरे मैं आगे तो आगे सब के मैं करण लाग रही हूँ, इनके खिलाफ खड़ी हूँ, हैं? इन्हें बोलण भी ना देती तेरे खिलाफ। के माँ, माँ? मेरी बात तो सुन, मैं कद तक इस घर में रह लूंगी? सारा घर तो लुटा दिया तने, वकीलां पे, कोर्टां में, और इब के करेगी? तू किसने खाई? तेरी माँ बैठी है इब्बे। माँ। मैं सब कुछ करूंगी। अरे मन्ने उधार लेने पड़ेंगे ना, उधार ले लूंगी। ना। कर्जा मैं तारूंगी, इन तै मैं 1 रुपया नहीं लूंगी। ये नाटै ना, अगर मैं 1 रुपया कोना दूं, तो जा, तू थारे ऊपर। माँ, मैं तू मेरे तै बाहर नहीं होकर जाओगी तू। माँ, आज मेरी बात तो सुन। के सुनूं मैं तेरी? आज तूने दिखा दिया कि मैं तेरी माँ कोना, तू मेरी सौतेली बेटी है। तूने आज दिखा दिया, मन्ने तेरे ते जन्म ना दे राख्या। माँ, मन्ने हमेशा तू मेरी सगी माँ तै भी बढ़ कर राखी है। फिर आज यो सिला देण लाग रही है तू। माँ, इसकी सुन तो ले तू एक बार। के सुनूं मैं? तू तो बोलै ही मन्ना, मन्ने बेरा है। तन्ने अर तेरी लुगाई ने कान भरे इसके। ना तो या। अरे मैं जो कहूँ उस माँ का आगे चालण लाग रही है, सब किमे मेरा मानण लाग रही है, पर तू, मैं तन्ने अच्छी तरियां जाणू हूँ। आज मन्ने लालत अपने ऊपर, मन्ने तेरे जिसा बेटा पैदा करया। अरे सौतेली भाण, तू इसकी भलाई ना सोच रहा, तू अपने पैंडा छुड़ाण, तू इसके सासरे इसने छोड़ कर लाग रहा है। ना माँ, भाई की। अरे जा ले तू, तू घर बसवावे। अरे घर बसाण की तो मैं सोचण लाग रही हूँ इसकी। अरे मन्ने तो खूब सोच रखी है, हक जितना बनेगा ना मैं उसका फालतू करण की सोचूं, पर या कदे नूं इसके मन में कदे फर्क ना आ जा कि मैं इसकी माँ कोना। माँ, तू चुप हो जा। तेरा माँ। दिमाग खराब है। माँ। इन्हें घर तै काढेगा? हैं? मैं घर तै काढेगा तू? मैं किते ना जाती माँ। मारन लग रही है तू। तू चुप रह डंकणी। अब बहुत हो लिया माँ, बस। माँ। अब बोल। माँ। तू बोल। मेरी छोरी के बीच में आण की ना तुमने दोनों जरूरत नहीं है, पहला बताऊं मैं। हरामजादो, ना नू नहीं दिखती। अब मैं के करण लाग रही हूँ, थम के करण लाग रही हो, मार पला तू लंका। माँ, मैं किते ना जाती, तेरे धोरे रहूंगी। ना बसाणा मन्ने मेरा घर। तू सोच ले, तू ना सोचेगी, मैं तेरा साथ ना दे, मैं माँ कोना, मैं एक अच्छी माँ कदे। ना माँ, तू हमेशा मेरे साथ खड़ी रही है, तन्ने तो मेरा साथ तेरा भी इतना बड़ा फैसला ले लिया, तन्ने मेरे ते बिना पूछे, मेरे आगे तो जिक्र करती। जब तू मेरे ते पहले नू कह देती ना, माँ, मैं अपना घर बसाऊंगी, तो मैं तेरे आगे आऊँ कोनी है। तन्ने जुकर रहना तो रह ले है, वे तेरा जुकर राखे ते राख ले है। पर आज तो तू मेरी नाक कटवा देगी। तेरे तो मेरी इज्जत पर बट्टा ला देगी। अरे मैं रुपया ठा ठा के वकीलां ते देने लाग रही हूँ, सब के मैं अपनी चैन ती की मैं देने लाग रही थी उसकी, और तन्ने के करया? यो सिला देने लाग रही तू मेरे प्यार का। माँ, मेरी तो गलती हो गई माँ। आगे। पक्का? हाँ माँ। तो ये बना, उड़े जाण का नाम मत लिए। ये तेरे भाई भाभी ना कुछ भी कहवे, चाहे नाक रगड़े तेरे आगे, पर तू इनकी बातां में नहीं आओगी। तेरी माँ जो कहेगी ना, वो ही तू करेगी। कसम खा, करेगी ना नुए? हाँ माँ, तेरी कसम। इब है ना, इब तन्ने दिखा दिया कि तू सौतेली नहीं, तू अपने खून तै भी बढ़ के है मेरे ती। बस, चल। बस, काम होण में थोड़ी ही कसर रह रही है। आज जो तन्ने वादा कर रख्या है ना, वो तो तन्ने इब निभाणा पड़ेगा। हाँ, हाँ, तन्ने बेरा है ना, कै लाख में बात हो रही अपनी, पूरे 25 लाख। और जो ये कोर्ट का मैं भुगतण लाग रही हूँ ना, 5 लाख रुपया उन्हें मन्ने दे लिया। हाँ, ये वो तो थमने भुगतना पड़ेगा। हाँ, थम दोगे, बाकी थम सब मेरे ऊपर छोड़ दो। हाँ, जुकर कहोगे, जड़े कहोगे, उड़ै ही थारा काम बण जाएगा। हाँ, थमनै बेरा ना, मेरा नाम पुष्पा है, कच्ची गोली ना खेली मन्नै, समझे? हाँ, एक हाथ दे अर एक हाथ ले। ये सब कुछ मेरी मुट्ठी में है। नैना, तन्नै जवाब ना दिया, तन्नै छोरा पसंद सै के ना है? माँ, मेरा मन ना मानता, ना करूँ मैं यो ब्याह। पागल है के, क्यों नहीं करेगी? अच्छे ठाठ तै रहोगी तू। अर पिछले वंश में था के, हैं? अब बूढ़ी ढांड, सब दिन तू काम में आगे पाछे नुआ लागी रहा करती। अर आड़ै तो राज करेगी सासू, ननद, कुछ भी तो कोन्या। हाँ, बस या ए तो बात सै कि दूजबर सै, कोई बात ना, मरगी वा, तलाक लेगी, जो भी रांद कट्टी। दूजबर की तो खटा जावै माँ, पर वो मेरे ते 20 साल बड्डा है। तू खुद ए बता, तेरा मन मानै है के मैं उस गेल ब्याह करूँ? देख बेटी, इसी बात ना कर, हैं? समझ में आई? तू पागल सै के? मैं वो हूँ, हैं? अरे पूरे रुपये ले रखे हैं तेरे 25 लाख, और इतने तो ना हाँ करनी पड़ेगी। समझ में आई तन्नै? के चाहूँ मैं, हैं? बोल हाँ, जड़ै मैं कहूँगी ना, उड़ै तू पत्थर रचेगी। बहुत बढ़िया भाई माँ। या सच्चाई थी तेरी। यो के है? क्या हो गया? क्या हो गया इधर? खबरदार है। क्या हो गया? आराम तै खड़ी रह। बता। सारे सबूत हैं इसमें। इब तो कम से कम शर्म कर ले माँ। के कहवै है? 25 लाख रुपए ले रखे तेरे इस छोरी के। वो तो बड़े लाड प्यार दिखाया करती तू। 25 लाख? हद तो किस लगी है? 25 लाख क्यों लेऊंगी मैं? मेरी बेटी है या। पागल हो रहे तुम, के सुन रहे हो? सही सुणन लाग रहा हमने। ये जो किमे बोल लगी ना, इस फोन की रिकॉर्डिंग, सारे सबूत सैं इसमें। यो फोन दे। माँ। लिखा नहीं बोले। ये नहीं बस। तू फोन दे। कम तै कम इब तो सच बोल ले माँ। बेचण लाग रही थी तेरे। अरे माँ, कौन डायन है या? डायन। चुप हो जा। नहीं, तेरी सगी ना म्हारी सगी। पागल है कि? हेलो। ये तो है यार। साहब जी। तेरी सगी होती तो भी न्यू करती के मेरी गेल? आप एक काम करो, जल्दी करके ना आओ। किसी की कोनी आ, किसे की भी कोनी, ना म्हारी और ना तेरी। कोई बात कोनी, ये पुलिस आवैगी ना, सारी सच बोल देगी तू। पुलिस? हाँ। मैं चौधरी, हाथ जोड़ां सां हम। हम लेण आए सां म्हारी बेटी नै। माँ, मेरी असली माँ तो तू थी, मैं तन्नै कदे समझ ए ना पाई। या नहीं, या तो आज भी मेरा सौदा करै थी, ना कि मेरा घर बसावै थी। बेटी, या तेरी माँ कोनी, या एक सौदागर है। अर या 10वां दिन तेरे घर जाया करदी नै, या तेरा बसाण नहीं, तेरा उजाड़न जाया करदी है। हाँ, मैं न्यू सोचा करती कि या मेरा घर बसावेगी, मन्नै समझाण आवै, पर ना, मैं तो इसकी साजिश कदे समझ ए ना पाई कि इसका असली मोटिव तो रपिये था, ना कि बेटी की ममता। और हाँ, एक बात और, हम उसनै लेण आए हां अर लेके जावांगे, पर थाम एक बात ध्यान राख लियो, कदे थाम न्यू सोचो मैं अपणी बेटी धोरै चली जाऊंगी, अपणे ये गंदे कदम है ना, उड़ै टेक भी ना दियो। आज तै तेरा और उसका रिश्ता खत्म हो लिया है, बस। अर सुण, तू माँ नहीं है, डाकण है, डाकण। जो माँ होगी ना, उसमें अपनी औलाद की खातर अलग ही गुण होया करै, अच्छी शिक्षा देण के, घर बसाण के, सासू ससुरा की सेवा करण के। पर तू तो तेरे स्वार्थ की खातर इतनी गिर गई, बस हद तै ज्यादा। वो तो माँ मन्नै इन तै फोन करके सारी बात बता दी ना, मैं आज किते और होती। पागल हो रही के? किते और होंदी। तेरी भी सै। अगर तन्नै मैं बार बार समझाया करदी, एक बार भी मेरी बात पर गौर कर लेंदी, तो आज यो दिन देखण ना मिलता। म्हारा ढूंढ लुट गया, बर्बाद हो गए। अरे क्या? इसका शर्म सै कोनी, बेशरम का। मेरे तै बहुत बड़ी गलती होगी जो मैं माँ के मोह में आ गई, माँ की सारी बात माना करती। तू क्यों गलती मानै है? गलती तो सारी मन्नै करी कि गलती की जड़ तो मैं हूँ। पहले सोचा करती एक अच्छी माँ बनूंगी, पर मैं ना बन पाई। मैंने वो सौतेलापन दिखा दिया। सफाई ना देओ माँ। शुरू दिन तै मन में न्यू रहा करती, मैं बहुत अमीर बनूं, मेरे ख्वाब बहुत बड़े बड़े थे। फिर एक दिन फिर मैंने तेरे बारे में सोचा, अब तेरा सौदा करके मैं अमीर बन जाऊंगी, मेरे सारे सपने पूरे हो जाएंगे। और गैल गैल मैं इनके बारे में भी सोचा करती, अब 15-20 हजार की नौकरी करे है, घर बैठा खाओगा मेरा बेटा। पर मैं गलत थी, मैंने एक माँ की ममता ना दिखाकर सौतेली माँ का रूप ले लिया। मन्ने माफ कर दो, मैं माफी के लायक ना हूँ, फिर भी इंसानियत के नाते थोड़ा सा भी धर्म और दिल हो किते, माफी। माँ, ये इतने फंड ना करे। अरे जितने भी खड़े हैं ना, उन्हें तेरी सारी हकीकत का बेरा है। और जो तन्ने इब सुनाना है ना, उड़ै थाने में जाके सुनाइए। एक काम कर, आगे हो ले, जब घर ना पुलिस आओगी ना, तो मेरा बाबू की नाक कटेगी, तेरा किम्मे कोनी बिगड़े। मैं तेरी माँ हूँ, मैं पुलिस क्या की माँ है तू? पुलिस में मत ना भेजो मुझे। राहुल, मान जा, राहुल, राहुल। ले थाना में सोइए, रुपया के तकिया पे, बेशरम। लाला। नमस्कार, मैं हूं आपका अपना अनिल अंजान। आज की कहानी आपको कैसी लगी, ये हमें कमेंट करके जरूर बताएं और इसी तरह के पारिवारिक नाटक देखने के लिए हमारे बिग जोल्ट एंटरटेनमेंट चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें, कमेंट करें, शेयर करें, बेल आइकन को हिट करें। एक नई कहानी के साथ मिलते हैं अगले शुक्रवार, हम और आप लोग। धन्यवाद।